तू जिंदा है? बेटा, तेरी कामयाबी देखण तक मैं बचूं या ना बचूं, इस बात का कोई भरोसा कोनी। एक दिन मन्ने भी जाणा है। ना बेबे, नू ना बोले, मेरे पे के बच जाएगा फिर? इस सहारे की मन्ने जरूरत कोन्या। हाँ, तू बता, भाई चाहिए या पति चाहिए? भूल गए रंग राग और भूल आए। हाँ माँ। उस दिन हम देखण गए, जब तो न्यू कह थी अक मन्ने सारा काम आवे है, तन्ने तो किमे भी ना आंदा। वा रोटी इसी पो राखी है, जणु पैरां तै छेत राखी है। जब तन्ने रसोई का ही काम ना आंदा, तो घेर का के आग करेगी तू? ना माँ, रोटी तो पतली पतली बणा राखी है। उन्ने ही पतली रोटी कहवे है, तो फिर मोटी किसी होया करे है? फिर तो चून का एक लोथड़ा बणा के अर तवे पै टेक दी होगी। ना माँ, आपने बेरा ना क्यूकर मोटी लागे है, बाकी मैं आगे तै ध्यान कर लूंगी। ए कर लेगी ध्यान, मन्ने तो लागे यो एक कोर्स करे हा तन्ने छोरे फंसाण का। मेरा छोरा फंसा लिया, भोला ढोला छोरा था, बेरा कोनी के जादू करया है। माँ, आपने भी बेरा है, वे भी पसंद करया करते अर मैं भी पसंद करया करती। उसकी तो मजबूरी होगी होगी, के राखे, तू है तंबो चाली। थमने इसा आज तक किमे लाग गया है कि म्हारी मन्ने तो तेरी चाल देख के लाग गया था, फिर के करूं मैं तो, मेरे तो हाथ कट रहे थे। क्यों अक मेरा छोरा मरण नै हो रहा था तेरी खातर, या सहूर की परी। ब्याह करवाणा था, करवा लिया। कब तक सुणन नै मिलेंगे ये ताने मन्ने माँ? जब तक मैं जीऊंगी। तन्ने बेरा कोनी, तन्ने के करया है? माँ, इसा तो किमे ना करया। अर जब थारी राजी ना थी तो नाट जाती, इब नू सारी हाण ताने हे भगवान, मन्ने न्यू कह सै इसा तो किमे ना करया। अरे मेरा पढ़दा पढ़दा छोरा तन्ने भाफ्यां में ले लिया, और के करेगी तू? घेटी में गूंठा दे दिया मेरे तो। हैं, मैं तो इसी सुथरी छोरी पसंद कर राखी थी मेरे बेटा खातर, पर तन्ने बेरा कोनी के इसा खुआया सै, के पढ़ाया सै, गेल पढ़ूं छूं। पसंद कर रखी थी। ए रहण दे नै, उन बातां के जिक्र है सही में। पसंद कर राखी थी, मन्ने कर राखी थी पसंद। छोड़ दे इसने, इसे खेत कमावेगी। मेरा सै जमींदारे का काम, आवे के दाती घालणी लामणी की? आवे है माँ। हाँ, गल काटणे आवे है, जुकर मेरा काट लिया, मेरा बेटा कब्जा में लेगे नै। आवे तन्ने दाती घालणी। ठीक सै, कर ले डिगलिया कने। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। हाँ नुगरा। पूनम है? हाँ भाई। वो म्हैस तो बांध दी मन्ने। चाचा थाने कह, उड़ै जाके आवां हां, बढ़िया परिवार बतावां हां, छोरे नै निगाह में काढ आवां हां, पर वो भी आवैंगे देखण। इब तेरे के मन में कोई बातचीत हो ना, वे बता सकै है। कदे काल नै अगले उरै आवैं अर तू फिर ऊपर नीचे नाड़ नै ठावै, फिर मेरी बेइज्जती होंदी हांडै। ना भाई, आपकी बेइज्जती ना होण दूं मैं। आज तक आपने मेरी सारी जिद पूरी करी है, हर बात मानी है, चाहे वो गलत हो या सही। बस भाई, मन्ने थोड़ा सा टेम और दे दे, बाद में तू जुकर कहेगा ना, न्यूए करूंगी मैं। हाँ, 4 साल की थी तू जद उसकी गेल्यां रिश्ता जुड़या, लेकिन नतीजा के मिल्या? साले नै दूसरा ब्याह कर लिया, तू रहगी न्यू की न्यू। इब और ना दिन काढ़े बेबे, दिक्कत बण जाएगी। बढ़िया परिवार सै, जे हाथ तै लिकड़ गया ना, फिर बहुत औखा पावैगा। भाई, बढ़िया चाहिए तो कोन्या, मन्ने चाहिए तो राजी, बेशक वो आपने घटिया ही क्यों ना लागता हो, पर ठीक सै, जो मेरी किस्मत में लिख्या है, वो मन्ने मिल के रहवेगा। इब के करूं तो? किमे ना करे, बस थोड़ा सा टाइम। ठीक सै बेबे, तेरी यही सलाह है तो। ये चाचा और भी गेल पड़ रहे हैं, बोला भाई तू भी ब्याहणा है। हाँ तो भाई, तू कर ले रिश्ता। अच्छा, तू घर नै बैठी रही है अर मैं ब्याह कर ल्यूंगा। बढ़िया परिवार की नीति बताऊं, एक के होया करे है, अगर उसके माँ बाप जिंदे हों तो वो अपनी बेटी नै ब्याहण की ताल करेंगे, अर जो उसका अच्छा भाई होगा, समझदार होगा अर सोच विचार के चालणिया होगा, तो सब तै पहलां यह सोचेगा कि मेरी भाण की शादी होवै, उसनै अच्छा घर बार मिलै, मैं तो पाछे करवा ल्यूँगा। तो भाई देख, जब पहले तेरा रिश्ता हो जाएगा, कम से कम घर में टूक सेकण वाली कोई आ तो जागी। उनकी चिंता तू क्यूँ करण लाग री है? राम नै हाथ पैर दे राखे सैं, पोऊंगा अर खाऊंगा, चिंता ना करे। लेकिन बेबे, ठीक सै तू यो टेम मांगे सै ना, मैं तन्नै कुछ नहीं कहंदा हूँ, लेकिन फिर भी सोच विचार के बेबे तावड़ी ए बताइए, ताकि मैं अगले नै डाट द्यूँ। ठीक सै भाई। चालूँ बेबे मैं तो, चाचा नाट ज्यूँ, बाट में खड़े हैं। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना, लोड़ जे नाई मांग ले वाधू लोची ना। औखा सौखा वक्त गुजर ही। के करूँ भाई, दिल में तो जो बस रहा है वो ही बस रहा है ना। अब वो लिकड़ तो ना रहा, और उसके लिकड़े बिना मैं किसी दूसरे की जगह कूकर बना ल्यूँ दिल में? अर्ज करा के बिल्कुल फट्टी पोची ना। क्यूकर गुमसुम बैठी है, के बात होगी? बात तो बहुत बड्डी है। क्या हो गया इसा, बता सी। आपने मेरे तै बहुत कुछ छुपा रखा है ना? मन्नै? अर तेरे तै? हाँ, आपका रिश्ता कर दिया था, आपने बताई कोना मेरे तै। के? माँ नै कही तेरे तै कुछ? हाँ, कही है माँ ने। के कही है? कि आपका रिश्ता कर दिया था, माँ ने कोई और लड़की पसंद थी। ना, ना, माँ तो न्यू ही बहकी बहकी बात करे है। अर मन्नै के बेरा कौन लड़की पसंद कर रखी थी, वो चीज तो मेरे आगे कदे आई कोनी। बस मैं तेरे तै प्यार करया करता अर तेरे तै मेरे दिल के तार जुड़ रहे हैं। एक बात और, माँ मेरी गैल लड़ाई रखे है, मन्नै खूब समझा दी, हक माँ इब जो होणा था वो हो गया। यो ब्याह आपकी मर्जी तै ना होया के? कोई बात कोनी, माँ की बातां बुरा ना मानिए। माँ का स्वभाव ब्याह पाछै इसा हो रहा है, धीरे धीरे ठीक हो जाएगा। मन्नै दो बात कही, दोनों बात गलत निकल आई। पर एक बात तो माँ ने सही कही कि तन्नै मेरे बेटा बक्स में कर लिया अर घर तै बाहर ना निकलता, कमाण की ना सोचता, बर्बाद कर दिया। जब मेरा सिर तै यो टैग हटवाणा चाहो हो, तो किते बाहर देख लो नौकरी। तू पागल है, मैंने बातचीत कर रखी है, विदेश में जाऊंगा मैं। विदेश में? हाँ, अर तेरा जी करता हो तो मेरे गैल चालिए, नहीं उरे रह के माँ की सेवा करिए। ना ना, मैं तो अड़े ही रहूंगी, मैं के करूंगी जाके? बढ़िया है, मन्ने भी टाइम मिल जाएगा माँ का दिल जीतण का। फिर तो मैं 2 साल खातर जाऊंगा, तेरे कन तो मौका मौका पड़े है माँ का दिल जीतण का। अर मन्ने तेरे ते या उम्मीद थी कि तू न्यू ही कहेगी कि मैं अड़े रह के मैं मेरी माँ की सेवा करूंगी। पर 2 साल का घणा लंबा टाइम नहीं हो गया? बीच में टाइम मिल्या तो फ्लाइट में शू। रहण दो। रहण दो? क्यों? ये बाहर काम करण जाऊं हूं तो दिक्कत, घर में बैठूं तो माँ ने दिक्कत। जाओ, जाओ, आड़े रहण की तो सोचियो भी ना, नहीं माँ ताने दे दे के ही मार देगी मन्ने। तू चिंता ना करे बिल्कुल भी, मैं ऐसा कोई भी काम ना करूं जिसते माँ तन्ने सुनावे और तन्ने सुनने का मौका मिले। ठीक से स्याणा, बाकी माँ का बार बार फोन आवे है, तबीयत खराब बतावे थी, दिखा ल्याओगे के? हाँ, या बात तो बतानी याद ना रही, प्रतीक ते मेरी बात हुई थी, और मैं अकेला के करूँगा, तू चल पड़ी। ठीक है। ठीक से। माए। हाँ? तेरे जब की या टेंशन हो रही थी ना कि मेरा बेटा ना कमाता, घर में बैठा है, न्यू से, न्यू से। या के छोटी टेंशन है? तो माँ, मैंने उस रोहित ते बात कर ली। अच्छा। हाँ, उसका भाई नहीं जा रहा विदेश में। हाँ। वो बोल्या, मैं तेरा लगवा दूंगा वीजा, पर रुपये थोड़े लागेंगे। कितने लागेंगे? ये 5-7 लाख रुपये तो लागेंगे माँ। 5-7 लाख? कोई बात कोनी नोल्या, चाहे आराम से दे दी, मन्ने तेरे पर भरोसा है, तेरे रुपये मैं भर दूंगा। अच्छा। हाँ, तो ये ठीक से, फिर बाहर कमाओगा जी, आपे भर देगा तू। वो तो मेरा काम से ना माँ। अर पीछा तो इस घर का ध्यान रखिए, ये जो तू ये ताने वाने मारे है ना, छोड़ दे माँ, जो होना था हो गया। और तू के चाहवे है, मैं सारी जिंदगी लड़े जाऊं? तो तू काम ना करे था ना, जी मन्ने टेंशन हो रही थी, मैं जाए तो न्यू कहूँ थी, अक थम काम करो, और बहू ने न्यू कहूँ थी, भाई उसने कह दे काम करेगा। जे तू बाहर चल्या गया ना, तो बहुत प्यार तै राखूंगी मेरी बहू ने। तेरे तै घणी अच्छी लागे, कदे अपना मन में चौड़ा हो रहा हो। इस बात का तो माँ मन्ने भरोसा है। मन्ने नू बता, मेरे बालक खुश ना रहेंगे तो मेरा के फायदा होया? फोन फान करती रहियो, कदे मैं भूल जाऊं तो थम भी भूल जाओ। एक माँ अपना बेटा ने भूल सके है के? या जचे तेरे? ना। तेरी खुशी खातर तो मैं जी दे दूं, वो तो फोन सै। ना माँ, इसी बात ना करे। अर मैंने कहा था, जो किमे काम ना होता ना, तो इसतै कह के करवा लिए। मैं आप कर लूंगी काम, बतेरा नहाई धोई रह जागी, वा ए बतेरी आंगन की शोभा सै। बस मन्ने बेरा था, तू थोड़ी बहुत नाराज हो है, अर फिर उसी की उसी। के सोच में पड़गी माँ? के सोच करूँ थी? न्यू थी बस, बहू एकली रहेगी, यही टेंशन सै, यही सोचूं थी। तू कहे तो साथ ले जाऊँ? फिर मैं चल ठीक सै, तो छोड़ दिए अड़े। ना, तेरा जी करदा तो ले जा भाई, कदे न्यू एहसान चढ़ांदा हो अक माँ की खुशी खातर छोड़ दी मन्ने। ना माँ। मेरी खुशियां का ध्यान ना रखे इतना तू। किसी बात करे है माँ, आपां घर में तीन जणे हाँ, अर फिर भी आराम तै ना रहांगे। न्यू करूँ हूँ, मैं एक बार रोहित कन जा आऊँ हूँ, एक आधे वेरिफिकेशन रह रही है। ठीक सै? ठीक सै, फिर कद जागा? आज जागा, तड़के, परसों? 3-4 दिन का नाम लिया, 3-4 दिन पाछै जाऊंगा। ठीक सै भाई, बढ़िया है। ठीक सै। कमाओ खाओ अपने, ब्याह दिया, थ्या दिया। जा बेटा विदेश, आओगा तो तेरे अलग ही खुशी मिलेगी घर में। माँ। हाँ बेटा। किमे ल्याऊं खाण ने? ना बेटा, कोई इच्छा कोनी खाण की। मन्ने इसा ढंग लागे है, मेरा टाइम आ लिया। न्यू क्यों बोले माँ? भाई, आगे न तन्ने सब कुछ संभालना है। देख, जिंदगी भर ना तो तेरी भाण ने बुराई ली, अर ना कदे मन्ने बुराई ली। अर तेरे तै भी या ए उम्मीद है बेटा, अक तू भी किसे की बुराई ना लिए। चिंता ना कर माँ तू, बस तू ठीक हो जाएगी। खूब पढ़िए लिखिए, कामयाब होइए, अपने बाप का अर मेरा नाम रोशन करिए बेटा। ठीक है तो माँ, तू देखिए मेरी कामयाबी ने, तू इसी बात क्यों करे है? बेटा, तेरी कामयाबी देखण तक मैं बचूं या ना बचूं, इस बात का कोई भरोसा कोन्या। अर हाँ, बेबे ने जरूर संभालता रहिए। हर एक बार उसने आड़े बुला दे और न्यू ना बताइए बेटा, अक मैं बीमार हो रही हूँ। ना, तन्ने बेरा ही है, खामखा में चिंता करेगी। अर तेरला जीजा तो पहले ही विदेश जा रहे हैं। माँ, तू इतनी चिंता क्यों करे है? मैं सारी चीज संभाल लूंगा। या ही उम्मीद है बेटा मन्ने, अक तू सब कुछ संभाल लेगा। ठीक सै माँ, तेरे खातर मैं दूध गर्म करके ले आऊँ। कर ले बेटा। हे भगवान। लो माँ। बहुत तावली बना के ल्याई। टाइम हो रहा था जब बना ल्याई, दोबारा फेर बना दूंगी, पीओ। मैं न्यू कहूँ, इतनी इतनी देर में चाह बण्या करे के? टाइम हो रहा था, वो तो मन्ने भी बेरा सै। मन्ने न्यू बता, यो घर घर हांडणा कद छोड़ेगी तू? के कर दिया? मैं तो किते गई भी कोनी। अच्छा, उनके रोहित होर के कोनी गई तू? तो उनके तो थारा बेटा का सामान पहुंचाना था, वे 2-3 दिन में जावेंगे, फिर मैं भूल जाती। मेरे तै घणी जाणे के तू बेटे ने? अक तन्ने घणा बेरा है के के सामान चाहिए उसने। माँ, फोन तो मेरे धोरे ही आया था। हाँ, तेरे धोरे तो आवेगा, जादू रानी जैसे। किसी बात करो। हाँ जा पुन्नू, जा चाय घूंट बना ल्या, अर घणी लख लख हांडणी छोड़ दे। राम राम बेबे। डिग लेगी बे, होली राम राम है। फिर मिलवा तो दो माँ, कुण है? मिलवा दूंगी, जा तू चाय बना ल्या, मिलवा दे। इसने बता दो पटरानी ने। और सुना, ठीक सै? मैं तो ठीक सूं माँ, पर तने जो बात कही थी, तू उस बात पे सै भी अक ना? पूनम, दिन न्यून का न्यून उग सके है, पर या रोशनी अपनी जबान तै ना फिरे। लो। ले बेटी, चाय पी। क्यां की जुबान दी थी, किस तै दी थी माँ? तेरे ती सारी पंचायत करके बताऊं, बड्डी तू सै के मैं? आप ही हो। फिर किमे घणा चौधर का तन्ने तो झंडा चाहिए सै। ना माँ, इसी किमे बात कोनी। और कदे न्यू पूछे या कौण सै, इसते मिलवा दे, कदे मेरे आली जबान की पूछे है। तेरा काम सै अपना घरां काम करना, रोटी खाना, वो करे जा तू। के बात होगी, रोवै क्यां तै? के बात होगी बेबे? तू जाके आंसू पूंझेगी इसके। बता दूंगा, टेम आओगा जब आंसू पूंझण के। इबे ना हो ये इतनी बड्डी। बीच में फासरा मारण तै मतलब। माँ, मैं जब भी इसने देखूँ ना, मन्ने नू याद आवे है कि आज या जिस जगह है ना, उस जगह मैं होनी चाहिए थी। या जगह तेरी ए सै, कित्ते ना गई, तू घबरावे ना। ठीक सै माँ, बस इसे एक आस पे डट रही हूँ मैं। नहीं, मेरा भाई रोज मेरी खातर नए नए रिश्ते बतावे है। ना, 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 इसा धोखा ना कर दिए, रिश्ता तेरा हो रहा सै, और किते जाण की सोचिए भी ना मन में। वो राज का फोन फान आया के? आ जाएगा राज का फोन। ठीक सै ना? भेड़ की लात गोड्डे तै नीचे नीचे, कड़े जागा राज? बेरा ना माँ, मेरे तो नंबर भी उसने ब्लैक लिस्ट में डाल रखे हैं। मन्ने बेरा सै, तन्ने ना बेरा। जितना मैं जाणू हूँ राज ने, उतना तू ना जाणदी। अर एक बावला ऊँट ने काबू करना, उसका पाली ए जाणे सै। आगी समझ में? माँ, तमने 2 साल खातर क्यां तै भेज दिया वो? यो भी एक सोचा समझा प्लान सै, समझ गई? भाई, क्या हालत बना ली तन्ने या? बेबे, के करूँ, माँ के जाए बाद मेरी भी तबीयत खराब रहण लग गई। भाई, माँ की तो उम्र हो रही थी, तू क्यों गोड्डे ढीले करे है? बेबे, माँ के जाए बाद किमे अच्छा ही कोनी लागदा, ना यो घर, ना किमे खाण का जी करदा, ना बाहर जाण का जी करदा। बस ऊपर बैठ के नै, आसमान कानी देख के नै, न्यू सोचे जाऊँ हूँ, यो खा गया मेरी माँ ने। हिम्मत तै काम ले भाई, न्यू हिम्मत तोड़्या तै पार कोनी पड़े। हिम्मत बस तो कोनी रही बेबे, न्यू समझ में कोनी आंदी जिंदगी में चाले के है। जिंदगी इसी का नाम है, कदे सुख अर कदे दुख, दोनों आते रहवेंगे अर आपां ने दोनों तै खेलना है। माँ चली गई, पहले बाबू चला गया था, एक दिन मन्ने भी जाणा है। ना बेबे, नू ना बोले, मेरे पे के बच जाएगा फिर? हाँ तो या बात तू भी तो सोच, जे तेरे किमे हो गया तो मेरे कन के बचेगा रे? ठीक सै बेबे, ध्यान रखूंगा मैं मेरा। मैं तन्ने लेके चाल सकूं थी अपने साथ, पर तन्ने तेरी मौसी का बेरा है ना, मजबूर हूँ मैं भी। तेरा जीजा होंदा तो कोई बात ना थी। कोई बात कोनी बेबे, मैं उरे रह लूंगा। पर तू नू ना सोचिए, तू एकला है, तेरी बेबे आती रहेगी, ठीक सै? अर इब खड़ा हो, रोटी बना राखी है, खा ले। जी तो कोनी करदा बेबे। जी तो बेरा ना क्यां क्यां ने करे, सांस लेणा भी ना करे, फिर लेवां हां ना। फिर ठीक सै, मैं थोड़ी देर पाछे खा लूंगा। ना, आजा, खड़े हो। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरी खुशियों का प्यारे है तू अमन, मेरी खुशियों का। हाँ, तो फिर इलाज तो कोनी मामा, फिर इब करूँ के बता? इब या जमा बाळक भी कोनी, अक भाई इती आपां बुला ल्यां, फुसला ल्यां, धमका द्यां, समझदार है अगली। उम्मीद तो थी इसने बहुत ज्यादा उस परिवार तै, लेकिन वो तो खरया कोनी लिकड़्या। अर थारे ते सुणड़ी बात सै, मन्ने तो न्यू कहा करें इतने लंबे रिश्ते चल्या कोनी करें भाई। हाँ, तो फिर यही कहाणी बणी भी, नहीं तो छोरी में के कमी थी? उसकी माँ ने कोई संस्कार कोनी दिए मामा उसने। उसकी माँ ने वो नुए ढीला छोड़ राख्या है, अपणा मन मर्जी तो दिखाया, मन मर्जी तो रह्या है, जिद्दे उसने एडा बड़ा कदम ठाया है। इब अपणे आली तो घरां बैठी रहगी, उसने आपका छोरा ब्याह लिया, उसके तो घर ना बहू आ रही है, म्हारी छोरी बिना बरात के उरे। अरे मामा, या मानण कोनी लाग री, नहीं तो सांझ कोनी बगदी, उसते पहला दो रिश्ता आले आ ले हैं। काल ल्या रहा था मेरे चाचा, सरकारी नौकरी लाग रहा था अगला, बढ़िया घर बार, बढ़िया जमीन पाणी, बताओ और के चाहिए? अर या अपणे आली है पागल है, अपनी जिंदगी खराब करण लाग रही है, अगले कान पे भी जूं को रेंग दी। बता इब के करूं मैं, मैं तो फंस गया। मेरा तो मामा इसा जी करण लाग जा है कि चाहे तो इसकी घेटी मोच द्यूं, अर नहीं खुद खा पी के मर जाऊं। और के करूं तो फिर? ये मेरी माँ अर मेरा बाबू होंदे ने संभालनी है, मन्ने जरूरत ए कोनी थी चिंता करने की। मैं भी अपनी नौकरी नाकरी देखूं, किते बाहर जाऊं रे। यो तो देख लिया मैंने, तेरा भाई बीमार है, जचगी मेरा 1-1.5 महीना हो गया था ना आई ने। पर इब नू बता, जो मन्ने तेरे तै जो कहा था, उस फैसला पर अटल है या नहीं? रुपये तो मैं दे दूंगी इसका इलाज खातर। तो फिर माँ, मैं कब नाटू हूँ? दे दो रुपये, मेरा भाई मरण नै हो रहा है। जे इसके किमे हो गया तो मेरा कोई कोनी माँ। आज होवे है ना दर्द, जिस दिन मेरा एक बेटा तने खोस्या था, उस दिन या माँ भीतर तै रोवे थी। आज ना तेरा माँ, एक झूठ ना बोले, मन्ने खोस्या कोनी, थारी मर्जी ते शादी हुई थी, तम खुद आए थे रिश्ता लेके। तेरी वजह तै उसने न्यू कही थी, अक मैं मर सकूं तो मन्ने ना छोड़ सकूं। अर मन्ने मेरे बेटे की जिंदगी बचाण खातर यो फैसला लिया था। इब तन्ने तेरे भाई की जिंदगी बचाण खातर एक फैसला लेणा ही पड़ेगा। रुपये 6 लाख के 10 लाख ले, पर फैसला तेरे हाथ में है। मौसी, के कंडीशन लाण रही है तू ये? रिश्तेदार तो रिश्तेदार का सहारा होया करे। इस सहारे की मन्ने जरूरत कोन्या। हाँ, तू बता, भाई चाहिए या पति चाहिए? बेबे, मेरे खातर ने अपना परिवार ना छोड़िए। तू चुप रह, तन्ने ना बेरा। माँ गलत करण लाग रही है। मैं जो करूँ हूँ ना, वो सही करूँ हूँ। गलत तन्ने करया था, के बेरा उसका पश्चाताप हो जा। सोच ले। हाँ, मन्ने भाई चाहिए। के करूंगी इसे रिश्ता का, जड़ै अपने ही दुश्मन बन रहे हैं। सोच ले एक बार फिर। चल फिर, रुपये तो मैं दे दूंगी, पर यो मंगलसूत्र काढ के ना मन्ने दे दे, ले। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। भाई रे मेरे तो मिल जाएंगे 6 के 10। जा, तू भी के याद रखेगी, अक तन्ने इसी सासू मिली थी। पर हाँ, एक बात और, इस गाम में, इस घर में और मेरे घर कानी भूल के भी ना लखाइए। इस घर का ताला और मेरे घर की टाला। किते बाहर इसी जगह रहेगी कि मेरे बेटे ने जिंदगी भर नजर ना आवे और मेरे छोरे ने भूल जाइए, उसका तेरा कोई रिश्ता कोनी। तो माँ, मेरा घर छोड़न का कौन सा मतलब बना है? पकड़ यो मंगलसूत्र, बोले। मैं कित लेके जाऊंगी, वो बीमार है। वो मेरा बेटा है, 9 महीने कोख में रखा है, 25 साल उसकी परवरिश करी है। इस तरह क्यूकर दे दूं तन्ने? आज तेरा भाई खाट में पड़्या है तो तेरा दर्द है ना, मेरे भी न्यू दर्द है। एक फौजन हूँ मैं, मन्ने कितनी कुर्बानी दी होगी, तेरे पै या एक कुर्बानी कोनी दी जांदी। बोल। मेरा भाई खातर इसी इसी 100 कुर्बानी कुर्बान है। यो तो पति था, मैं अपना आप ने ही त्याग दूं। शाबाश, मन्ने गर्व है मेरी बहू पे। मेरे मुंह तै पहला और आखिरी यो बहू शब्द सै, इसने याद रखिए जिंदगी में। अर रुपये ले आइए। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। अब तू ही आके बोल कान्हा, गांठें सारी खोल, तू जो कह दे जल जाऊं इस आग पर, जल जाऊं इस आग पर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर सोए जागे, जागे सोए। और ना बेबे। के बात होगी भाई? तेरी मर्जी तै ब्याह हो गया। हाँ। देख, मैं राजी नहीं था कती इस रिश्ते में, लेकिन तेरा मन है, तू इसकी गेल्या खुश रहोगी, बढ़िया तरीके तै अपना घर बसाइए। रोज रोज के झोले ठा के न्यू अर न्यू अर ये लोगां आला तमाशा दिखाइए ना बेबे। भाई, तन्ने बेरा है ना, मैंने राज का पूरी जिंदगी वेट करया है। अर तू के सोचे है, मैं झोला ठा के उरै आ जाऊंगी? मन्ने मरना मंजूर है, पर उस घर ने छोड़ के नहीं आऊंगी। हाँ, तो कोई बात कोनी, न्यू कहा करें, घर गृहस्थी जीवन जीने खातर कई बार सही होंदे होंदे भी गलत सुणना पड़ जाया करे। कहने का मतलब, तेरी सासू तेरे पे डांट मार दे या फिर राज तेरे ती कुछ कह दे, तो अपने उस बात ने सुनिए, उस पर अमल करिए, दोबारा वा गलती और वे हालात ना बने। इस तरीके से तन्ने चालना है, नू नहीं है कि एकदम उस ती को बोल कह दिया, तन्ने गदड़ देन उसको माई मारा। भाई, तेरी चिंता जायज है, पर तन्ने तो बेरा है ना कि वो सास कम, मेरी माँ ज्यादा है। बचपन तै वा मन्ने बेटी करके माने है। बेबे, एक बात बताऊं तेरे ती, ये अच्छे रिश्ते जदे तक रहे, जद दूर दूर रहो हैं, जद आमने सामने छाती पे रहने का प्रबंध हो जाए है ना, जदे बेरा पाटा है, यो रिश्ता गहरा है, अक या किसे काम धाम ने लेके न या फिर कोई हालात ने देख के निभाण का रिश्ता है। भाई, तेरी बात का ना तो पहले कोई सिर पाँव था और ना इब है। बेफालतू की बात करे जाओ है, बता। हाँ बेबे, मैं तो सूं ए बेफालतू। तू ब्याही थ्याही होगी, मेरे तो बड्डी बन गई बेबे। देख, तेरा भाई पे तो अड़े तक का प्रबंध आयो, जो मेरे पे फर्ज बने वो फर्ज मन्ने निभाए, जिसा मेरे पे होया उसा मन्ने करया। बेबे, को गलती सलती होगी हो तो तेरा भाई ने माफ कर दिए। और फिर तन्ने हटके कहूँ हूँ, अच्छे तरीके तै अपना घर बसा और अच्छे ढाल रहो। भाई, तू चिंता ना करे, मैं तेरी नाड़ कोनी झुकण दूँ। मेरा वादा है तेरे तै, मैं तन्ने कदे कोई शिकायत का मौका ना दूँ भाई। ठीक सै बेबे, इब यो ही फर्ज था बेबे, अर यो मन्ने निभा दिया। इब मैं भी न्यू सोचूं हूँ कि दो पायां नै मन्ने भी जगह हो जा, तो या पढ़ाई लिखाई इतनी कर रखी है। हाँ, तो पढ़ाई। फूफा का फोन आया था, न्यू बोल्या तेरा भाई धोरै उड़ै दिल्ली भेज दूंगा तन्ने, अपना उड़ै कंपनी में नौकरी नाकरी करिए भाई। इब अकेला बोल्या तू के रोटी पोगा और के खावेगा? तो भाई, तो रिश्ता की बात कर रखी थी, इब तो ब्याह करवा सके है तू। बेबे, इब्बे कोनी करदे। ठीक सै, इब तन्ने नौकरी दिखण लागी, जब तो तन्ने मैं दिखे थी। कोई बात कोनी, तेरा फर्ज के निभाना कोनी था, बावली बात करण लाग रही है। चाल इब, वो बाट में खड़ी है। माँ, उस दिन तो तन्ने मेरे तै बताई कोन्या, पर आज तो बता दे। तेरे मन मर्जी की बहू आगी, तेरी पसंद की शादी होगी, के बात थी? हाँ, मेरे के हो था? और तमन्ना? बेबे तो काम पे जा रही है। उसने शादी कर ली? ना, उसका तो आप गेली ब्याह हो रहा है। कड़ै है वा? चालो, ले चालूंगा बेबे धोरै मैं। आजा, जल्दी आ। किस साइड चालना है? तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए कल्ले। बेबे। की हालत बना रखी है, हैं? अर तन्ने घर क्यों छोड़ दिया? वो तो तेरा खुद का घर था ना। मन्ने छोड़या घर? तो? मेरी गलती है? इस हालत की जिम्मेदार मैं हूँ? फेर लागे तन्ने सच्चाई का बेरा ही नहीं कि सच्चाई के है। मेरी माँ मरगी, तन्ने बेरा लग गया? मेरा भाई बीमार पड़ गया, ऑपरेशन होना था, 6 लाख रुपये चाहिए थे, तन्ने बेरा लग गया? तेरी माँ ने रुपये दिए, बदला में बेरा के मांग्या? पति या भाई, किसने चुनती मैं? अपना भाई ने मरण खातर छोड़ दूं? अक ना, मन्ने तो पति चाहिए, मेरी तो शादी हो रही है, मन्ने तो घर बसा रख्या है, मैं क्यों सोचूं इसका बारा में? बढ़िया है, मर जाएगा तो। बस एक गलती होगी, मन्ने दोनों की जगह एक चूज करया, अपना भाई। मन्ने कुछ गलत करया? ना, जो तन्ने करया, सही करया, अर मैं तेरे फैसले की इज्जत करूँ हूँ। गलत करया मेरी माँ ने करया, अर उसका भुगतान उसने करना पड़ेगा। मन्ने नहीं बेरा था मेरी माँ अपनी जिद के सामने नू गिर सके है। चल मेरे साथ। किते? उड़े, जो तेरा घर सै, वो आशियाना। माँ! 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 के हो रहा है? क्यों जोर जोर? के कह रही थी माँ? के है यो रे? कि इसकी माँ मर गई, इसका भाई मर गया, वा किसे गेल भाज गई। वाह माँ, वाह, बहुत बढ़िया। तन्ने एक बार भी नहीं सोची कि मेरी बेटी की खुशी किस चीज में है। इसी माँ होया करें। माँ, तू माँ कहवाण के लायक कोनी। चुप है! तन्ने क्या करा था? मन्ने जो करना था वो कर दिया था माँ, पर नू तेज बोलने तै सच्चाई ना बदले। मन्ने अपनी पसंद तै ब्याह करया था अर तेरी सहमति तै करया था। तन्ने बेरा है मेरी सहमति के थी? मेरली सहमति पर तो तन्ने पानी फेर दिया। तेरे या पसंद थी और मेरा वचन दे रहा था, तो मैं अपना वचन पूरा करूँ नहीं? इसका के है? इसने तो और छोरे भतेरे मिल जाएंगे, पर इसने की ठिकाना है? बस माँ। तन्ने ब्याह कर लिया इसकी गैल? हाँ। पर या तो इसने नहीं, मन्ने करया इसकी गेल ब्याह। यो तो तेरे चंगुल में था ना, तो तेरे चंगुल में तै काढण नै कुछ ना कुछ खेल तो मन्ने खेलना ही पड़े। तू के सोचे है, यो अपने आप तो रुपये भर के गया था विदेश में? वो तो मन्ने रोहित तै रुपये दे के ना न्यू कहा था कि मैं भर दूंगा रुपये। यो एक मेरा खेल का पहला आंकड़ा था, आई समझ में? इतना बड़ा खेल माँ? हाँ, इतना बड़ा खेल। अपनी औलाद गैल? हाँ, मेरी खुशियां में पाणी फेर दिया तन्ने, तन्ने अपनी खुशी देखी। अरे वो माँ क्यूकर जीवेगी जो एक पेड़ की ढाल अपने बेटा ने सींचे है, पाले है, पढ़ावे है, अर फिर 1 मिनट में न्यू कह दे, अक मैं किसे ते प्यार करूँ हूँ। उस माँ का प्यार, उस माँ की ममता, उस माँ के लाड दुलार, खाणा पीणा, सब कुछ खत्म। अर यो सब तन्ने इस खातर करया? हाँ, इस खातर करया, क्योंकि मन्ने जबान दे राखी थी। माँ, सब खत्म हो गया माँ। तू क्यों वापस आई है इस घर में? ज्यादा नहीं, तू मेरे घर में खड़ी है, मैं तेरे घर में नहीं। तू के बोल रहा है? हाँ माँ, या सही कह रही है। अगर इसकी पहली शादी हो रही है तो ये दूसरी शादी क्यूकर कर सके है? इस पर तलाक किस? ये है तलाक। मन्ने साइन कर दिए, अगर या करे तो ठीक है, नहीं तो जिंदगी भर न्यू बैठी रहेगी। के कहना है यो? हाँ माँ। अरे तेरा ब्याह इस गेल हो रहा है, या कौन कड़े की है? मेरी गेल तलाक ना होया माँ, भूले मत ना। के सबूत है? अगर केस कर दिया ना मैंने कोर्ट में, तो सारी जिंदगी नहीं निकलेगी। अरे के वो सबूत? चुप रह ली मैं, पर ईब नहीं। वाह बेटा। पर तन्ने और सबूत चाहिए ना, मतलब इस गेल मेरा ब्याह नहीं होया है। यो के करे बेटा? के करे लाग रहे हो आप? बेटा, मान जा। राज बेटा। बस कर माँ, बहुत हो गया। बेटा राज, यो के करण लाग रहा तू? स्याणा, न्यू ना करो। एक बार अपनी माँ कान देख। हाँ माँ, और कुछ बाकी है? अरे तन्ने इसका दर्द नहीं देख्या कि या मेरे बिना किस तरह तड़फी, क्यूकर रही, हैं? तन्ने जिंदगी के सारे दर्द दिखा दिए, जो इसके नहीं थे, जो इसके हिस्से में नहीं थे, वे भी सहन करने पड़े इसने। बेटा, मन्ने तेरी खातर करया जो कुछ करया। मेरे खातर ना माँ, तेरे फैसले ने तीन जिंदगी खराब कर दी। मेरे या पसंद कोनी थी, मन्ने जहाँ तक। रे बेटा, अपनी माँ ने माफ कर दे तू। मैं तन्ने कुछ भी ना कहूँ, तन्ने ब्याह कर लिया ना। माफ तू मन्ने कर मेरी माँ, जिस तरह मैं इस बिना तड़प्या हूँ ना, तू भी अपनी औलाद बिना तड़प। तन्ने बेरा पाटेगा कि तड़प के चीज हो। ना माँ, पैरां में पड़ के मन्ने पाप ना घाले। स्याणा। तन्ने तेरी बहू मुबारक। स्याणा, चल। स्याणा, स्याणा, रुक जा। बेटा, अरे कोई मेरे बेटे ने ल्या दे। अरे बेटा राज, या माँ के करेगी इस ओड़ बड़ा ढूंढ में? तेरे बिना के है मेरा? अरे मन्ने सारी जिंदगी तेरा मुंह कान देख देख काटी बेटा। ना जावे राज, राज ना जावे रे। माँ। लिया मैं उसने अपनी बहू मान लूंगी। माँ, वो वापस कोना आवे। मत कह मन्ने माँ, मैं अपने बेटे ने खागी। डाकण हूँ मैं, डाकण। तो मेरी क्या गलती थी माँ इसमें? पर हाँ, किते ना किते गलती मेरी थी, जब मैंने इन सब में थारा साथ दिया। राज तो कदे मेरी किस्मत में था ही ना। मैं अभी अपने भाई धोरे फोन करूँ। मैं जा रही हूँ माँ या घर छोड़ के, हमेशा हमेशा खातर जा रही हूँ माँ। कोई तो रहो, आज इस घर में कोई भी कोनी। ये दीवार, यो आंगण मन्ने खाण लावे जड़े मेरे बेटे की किलकारी गूंज्या करदी। कुछ भी कोनी रहा मेरे तो। बेटा राज। मेरे बेटे के फेरे हो गए, ब्याह हो गया, दूसरा ब्याह हो गया मेरे बेटे का। बहू आवेगी, अरे बहू आवेगी। ओ बाबा जी, गीत गाऊंगी मैं, नाचूंगी, गीत गाऊंगी। अरे बेटा, ये सूने सूने बेटे को गाऊंगी। गाओ, गीत गाओ, आज मेरे बेटे का ब्याह है, गीत गाओ।